जोहार सभी को। हम लोग टेंस, जो परिया है, वो पढ़ रहे थे, ठीक है। तो शुरू से ही बता देते हैं, रअना परिया से, ठीक है। बाकी जो इसका फर्स्ट क्लास हुआ था, उसमें हम थोड़ा कुछ बताए थे, थोड़ा बहुत। उसके बाद से आगे का, और रअना परिया से ही बताए थे, जबकि रअना परिया बताए थे, रअना परिया, ठीक है। नन्ना गही एका मुट्ठन ती रअना बेड़ा नू नलख नन्ना कमअर नाख तारी अदिन रअना परिया बअनर, ठीक है। मतलब, जिस समय से, मतलब, क्रिया का, मतलब, कार्य का होना या करना पता चलता है, उसी को वर्तमान काल कहते हैं, उसी समय, ठीक है, जिस समय में, ठीक है, मतलब क्रिया का जिस रूप से वर्तमान समय में, ठीक है, कार्य करने या होने का बोध होता है, उसे वर्तमान काल कहते हैं। जैसे नीन बचदय, नीन ओन्दय, नीन बरदय, एन ओन्दन, ये सब क्या है? ये सब क्या है? वर्तमान काल है। रअना परिया गही, जो रअना परिया होता है, उसका चार भाग होता है, ठीक है। सुर्रा रअना, पूरचका रअना, नन्नुम रअना और नन्ते मन्ते रअना परिया, ठीक है, पर नन्ते होगा। तो सुर्रा रअना परिया में क्या होगा कि नन्ना गही एका मुट्ठन ती सुर्रा रअना बेड़ा नू नलख नन्ना अख़तारी अदिन सुर्रा रअना बअनर। मतलब क्रिया के जिस रूप से सामान्य वर्तमान समय में कार्य होने का जो बोध होता है, उसी को हम सामान्य वर्तमान काल कहते हैं, ठीक है। जैसे नहीं कहते हैं कि जिसके अंत में ता है, ते हैं, रहते हैं, वही। जैसे नीन बचदी तो तुम पढ़ती हो। आस पाड़दस, वह गाता है। आस मंडी ओन्दस, वो खाना, मतलब भात खाता है, ठीक है। तो ता है, ते है, तो ये क्या है? सुर्रा रअना परिया, सामान्य वर्तमान काल, ठीक है। दूसरा है पूरचका रअना परिया, ठीक है। पूरचका रअना परिया आद तली एकदा ती नलख पूरचका रअना बेड़ा नू अख़तारी अदिन पूरचका रअना परिया बअनर। मतलब पूर्ण वर्तमान काल वह काल है जिसे क्रिया के होने की पूर्णता वर्तमान काल में पाई जाए। मतलब अभी प्रेजेंट में, मतलब वो कार्य खत्म हो गया है, ठीक है। जैसे आद मंडी ओंडकी रई, एन बचचकन रअदन, नीन पाड़कय रअदय, नीन एड़पा केरका रअदय, तुम घर गए हो, वह मतलब गाना गा चुका है, ठीक है, वो खाना खा चुकी है, इस तरह का मतलब कार्य पूर्ण हो चुका है, ठीक है, उसी को पूरचका रअना परिया कहते हैं। तीसरा में है कि नन्नुम रअना परिया, मतलब अपूर्ण वर्तमान काल। नन्ना गही एका मुट्ठन ती नलख आर मंजकी रई, मुदा मल पूरचकी रई, उसमें तो पूरचकी रई ता, ठीक है, जो पूरचका रअना परिया था, उसमें काम खत्म हो चुका था, लेकिन इसमें क्या है कि मतलब, जिस रूप में कार्य शुरू तो हुआ है, लेकिन खत्म नहीं हुआ है, चल ही रहा है, ठीक है, उसी को अपूर्ण वर्तमान काल कहते हैं। जैसे कि आस एड़पा कमआ लगदस, वह घर बना रहा है, ठीक है। नीन बचआ लगदय, तुम पढ़ रहे हो, ठीक है। तो खत्म कहाँ हो, मतलब कार्य खत्म नहीं हुआ है। एन पाड़ा लगदन, जैसे बहुत सारे एग्जाम्पल है, एन बरआ लगदन, ठीक है। तो ये सब काम खत्म नहीं हुआ है। आ पेल्लो परदा लगी, एन बेंजा नला लगदन, नीन ओना लगदय, एन कुँड़ुख़ पुथी टूड़ा लगेन, एन बरआ लगेन, आ गोला अल्ला चींख़ा लगी, एन पाड़ा लगदन, नीन बचआ लगदय, आस एड़पा कमआ लगदस, आ मन परदा तली, परदा लगी, ठीक है। तो ये सब क्या है? नन्नुम रअना परिया, अपूर्ण वर्तमान काल, ठीक है। और चौथा जो है इसका है नन्ते मन्ते रअना परिया, ठीक है। इसका मतलब ये हुआ कि नन्ना गही एका मुट्ठन ती नलख ओरे मंजकी रई और सलगते मन्नुम रई। आद अख़तारी, अदिन नन्ते मन्ते रअना परिया। मतलब क्रिया के जिस रूप से कार्य शुरुआत हुआ है और लगातार होते रहता है, उसकी जानकारी प्राप्त होता है, उसे आसन्न वर्तमान काल कहते हैं, ठीक है। मतलब इसमें मतलब कार्य शुरू हुआ है, लेकिन अभी तक लगातार होते ही है वो, ठीक है, उसी को कहते हैं नन्ते मन्ते रअना परिया। इसमें और इसमें क्या अंतर है? जो नन्नुम रअना परिया है और एक नन्ते मन्ते रअना परिया है, ठीक है। तो इसमें क्या है कि हाँ, इसमें क्या हुआ कि लगातार मतलब कार्य हो ही रहा है, ठीक है। और इसमें ऐसा कुछ नहीं था कि लगातार कार्य हो रहा है, बस वही है कि मतलब काम शुरू हुआ है और वो कार्य हो रहा है, ठीक है, इसमें लगातार हो ही रहा है। जैसे कि देखो, एग्जाम्पल लेते हैं, ठीक है, पता चल जाएगा। जैसे कि भंगरस डंडी पाड़नुम रअदस, मतलब वो देखो गाना गाती ही है एकदम नॉन स्टॉप, ऐसा कह सकते हैं, जैसे वो नन्ते मन्ते बोलते हैं, ठीक है। और सोमस गोहला उइनुम रअदस, वो एकदम हल जोतते हैं। आस मंडी ओन्नुम रअदस, वो खाना खाते हैं। ख़द्दस चींख़नुम रअदस, मतलब कंटिन्यूअसली वो रो ही रहा है। जोंख़र पेल्लर अखड़ा नू बेचनुम रअनर, ठीक है, वो मतलब जोंख़र पेल्लर वो सब क्या बोले, सब अखड़ा में खेलते हैं। तो ये मतलब कंटिन्यूअसली हो रहा है और इसमें ऐसा कुछ नहीं था जो इसके जस्ट पहले वाला में। तो ये था मतलब रअना परिया। अब हम लोग केरका परिया के बारे में पढ़ेंगे, यानी कि भूतकाल, ठीक है। केरका परिया में भी उसी तरह से चार प्रकार का होता है, सुर्रा केरका, पूरजका केरका, नन्नुम केरका, नन्ते मन्ते केरका। सब वही है, बस यहाँ पे केरका लगा दिया है। देखिए, यहाँ पे केरका, वहाँ पे रअना था ना, यहाँ केरका, केरका, ठीक है। बाकी सब वही, सुर्रा, पूरजका, नन्नुम, नन्ते मन्ते सब वही है, ठीक है। तो सबसे पहले सुर्रा केरका देखते हैं, ठीक है। तो सुर्रा केरका नन्ना गही एका मुठन ती एका नलख ही सुर्रा पहें बितचका बेड़ा नू मंजकी अदिन अख़तारी। समान भूतकाल वह है जिसे क्रिया के समान तौर पर बीते समय में हो चुकने का बोध होता है। ठीक है, मतलब जो भी है वो कार्य हो चुका है। ठीक है, जैसे मोहनस बरचस, मोहन आ चुका है। नीन बरचकय, तुम आ चुके हो। नीन ओंडकय, तुम खा चुके हो। मंगरी बरचा, मंगरी आ चुकी है। ठीक है, ये सब। पूरजका केरका परिया, इसमें क्या था? सुर्रा केरका परिया, और ये क्या है? पूरजका केरका परिया। मतलब पूरजका केरका परिया अदिन बअनर एकदा नलख पूरजका अख़तारी, काम खत्म हो गया, पूर्णता पाई जाए, ठीक है, कार्य में। नीन बेंजरका रअदय, ठीक है। आस मंडी ओंडका रहचस, आस उक्का रहचस, ठीक है। नीन मेंजकय रहचकय, एमाचकय रहचकय, सब है। तीसरा है नन्नुम रअना परिया, नन्नुम केरका परिया, सॉरी, केरका परिया है। उसी तरह से है, मतलब जिस क्रिया के बीते समय में अपूर्ण रह जाने का बोध होता है, अपूर्ण, जैसे सोमरस मंडी ओना लगियस, ठीक है, मतलब वो खाना खा रहा था। नीन डंडी पाड़ा लक्कर, तुम लोग गाना गा रहे थे, ठीक है, काम खत्म नहीं हुआ था, तुम लोग कर रहे थे। एकदा नलख ती बेड़ा तिम और मंजकी रई पहें मल पूरचका रई, मतलब वो कार्य पहले शुरू हो चुका है लेकिन अभी तक काम खत्म नहीं हुआ है, ठीक है। जैसे कि ये देखिए, ख़द्दा चींख़ा लगिया, मतलब बच्चा रो रहा था, ठीक है। अब कब से रोना शुरू किया था पता नहीं, लेकिन रो रहा था, वो अभी तक रोते हैं। नन्ते मन्ते रअना परिया। एका नलख ती बेड़ा तिम मंजकी रई, सर लगले नन्नुम रई, मतलब उसी तरह से कंटिन्यूअसली चल रहा है। जैसे वो कैसे था रअना परिया में, जैसे नैगस पूजा नन्नुम रहचस, तो नैगस पूजा वो करते थे एकदम कंटिन्यूअसली। मंगरी ख़ेंस ख़ोयनुम रहचा, एड़पा नू एड़ा भिड़ी बरनुम रहचा, पेल्लो चींख़नुम रहचा, ठीक है। तो ये इसके एग्जाम्पल है। ख़ाड़ नू इंजु बरनुम रहचा, नैगनी पूजा नन्नुम रहचा, और क्या, अड्डो एड़ा टोंका नू मेन्नुम रहचा। तो ये सब इसका एग्जाम्पल है, ठीक है। उस तरह से बरना परिया, भविष्य काल, ठीक है, भविष्य काल। इसमें क्या है, एका बकपुन ती अख़तारी का नलख अक्कुन अरगी मना, पहें बरना बेड़ा नू मनो, अदिन बरना परिया बअनर। बोलता है कि मतलब जिस शब्द से ये पता चले कि काम अभी मतलब हुआ नहीं है लेकिन फ्यूचर में होगा, ठीक है, उसी को हम भविष्य काल कहते हैं। जैसे एन ख़ेस ईदओन, मतलब हम आने वाले समय में हम, जैसे कि ख़ेस मतलब चावल, मतलब धान, सॉरी, धान को हम रोपेंगे। एंगदस लूरकुरिया कालोस, मेरा जो बेटा है वो स्कूल जाएगा, अभी गया नहीं है। पेल्लर जोंख़र जतरा कालोर, वो लोग जतरा जाएंगे। एन पेठ कालोन। दई एन मंडी ओनोन। अयंग एन अड्डो तरा कालोन। इससे क्या भविष्य में काम आगे होने का पता चलता है। इसका एक इम्पोर्टेंट चीज़ ये है, एग्जाम में शायद किसी एग्जाम में पूछा भी है कि बरना परिया कितना तरह का होता है, तो ये तीन तरह का होता है। बाकी जो रअना परिया और केरका परिया चार चार तरह का होता है, ठीक है। लेकिन जो ये है बरना परिया, ये तीन तरह का होता है। सुर्रा बरना, पुरचका बरना, नन्ते मन्ते बरना परिया होता है, ठीक है। इसमें कौन सा नहीं होता है? तो इसमें कौन सा नहीं होता है? इसमें नन्नुम केरका परिया। इसमें जो है नन्नुम, हाँ, नन्नुम बरना परिया नाम का कोई मतलब काल नहीं होता है, इसमें बस तीन ही होता है, ठीक है। तो सबसे पहला है सुर्रा बरना परिया, ठीक है, सामान्य भविष्य काल। एकदा बकपुन ती नन्ना गही सुर्रा रूपे ती बरना बेड़ा नू अख़तारिया दिम सुर्रा मना। जिस वाक्य से क्रिया का समान रूप से भविष्य में होना पाया जाए, उसे भविष्य काल कहते हैं, ठीक है। मतलब भविष्य में वो होगा, मैं खाऊंगा, अभी खाया नहीं है, वो खाएगा। तू खाएगा, वो खाएगा, तुम पढ़ेगा, मैं किताब लिखूंगा, तुम स्कूल जाएगा, तुम रोटी खाएगा। मतलब एन ओनोन, नीन ओनोय, आस ओनोस, नीन बचोय, एन पोथी टूड़ोन, ठीक है, ये सब। उसी तरह से दूसरा है पुरचका बरना परिया, सॉरी, मतलब काम हो चुका है। एका बकपुन ती नन्ना गही बरना बेड़ा नू, मतलब काम हो चुका है नहीं, मतलब जो भविष्य में जो आने वाला है उसमें काम, मतलब क्या बोले, काम खत्म होने का बोध होता है। जैसे एन मंडी ओंडकन रओन, मतलब मैं भविष्य में खाना खा चुका रहूँगा, ठीक है। नासगो झरा नू अम्म सजकी रओ, मतलब नहीं बोलते हैं कि तुम वहाँ पहुँचो, मैं वहाँ पे खड़ा रहूँगा, मतलब वहाँ पे मैं पहुँच चुका रहूँगा, ठीक है। तो नासगो जो है झरा में पानी मिलाई रहेगी। मंगरस एड़पा अंड़सकम रओस, मतलब हाँ, जैसे कि मंगरस जो है वो एड़पा अंड़सकम रओस। आस बरकस रओस, वो आ चुका होगा, ठीक है। सपड़ाड़का रओ, बुधनी एड़पा बरचकी रओ, नासगो मंडी खटकी रओ, ठीक है, ये सब है। फिर तीसरा है नन्ते मन्ते बरना परिया, ठीक है। तो इसका ये है कि एका बकपुन ती, मतलब जिस वाक्य से, ठीक है, बकपुन मतलब वाक्य होता है, ठीक है, और बक मतलब शब्द होता है। एका बकपुन ती नन्ना गही बरना बेड़ा नू मल पुरचकन मन्नुम रअना अख़तारी। मतलब इसमें ये है कि जो भविष्य काल है ना, भविष्य काल में वो काम पूरा नहीं होगा, मतलब होते होते होगा, ऐसे वो दर्शाएगा। जिस वाक्य से क्रिया के भविष्य में अपूर्ण रूप से नहीं हो चुकना पाया जाए, मतलब भविष्य में भी वो काम खत्म नहीं होगा, वो होते रहेगा। इसका ये है नन्ते मन्ते। जैसे नीन बचअत रओय, तुम पढ़ते रहोगे, आस बरअत रओस, वो आते रहेगा, आद कालत रओ, वो जाते रहेगी, जोंख़स डंडी पाड़त रओस, मतलब वो जोंख़स मतलब क्या बोले, जो युवा है वो अपना डंडी गाते रहेगा, ठीक है। एन टूड़त रओन, हम लिखते रहेंगे, आद मंडी ओन्नोत रओ, आद पेठ कालत रओ, बाजार जाती रहेगी, ठीक है। तो ये है टेंस, ठीक है। तो I hope आप लोग को समझ में आया होगा, ठीक है। तो फिर ये जो टेंस है, काल है, परिया, ये सीजीएल का सिलेबस में ही है, आप लोग देखे होंगे, और जेपीएससी का भी सिलेबस में है, ठीक है। और हमको लगता है कि झारखंड एसएससी का जितने एग्ज़ाम है कुँड़ुख़ का, उसमें होगा ही, उसका बाकी का तो सिलेबस हम नहीं देखे हैं, लेकिन सीजीएल और जेपीएससी का सिलेबस में ये है, ठीक है। तो आज इतना ही, thank you.